जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। तो आज मैं बनाने वाला हूँ पिज्जा, वेज पिज्जा, वो भी देसी ओवन में। चलो बनाथन। और ये पिज्जा मिक्स है, चीज स्लाइस है, मेयोनीज है, पिज्जा सॉस है, पनीर है, शिमला मिर्च है और प्याज है। तो आज हमन बनाने वाला हन वेज पिज्जा। तो चलो वीडियो ला बिना देरी करे हमन बनाथन अपन पिज्जा ला। तो ये देख सकत हो, पिज्जा बर मैं देसी ओवन तैयार कर चुके हूँ। रेत डाल के मैं ह गरम करे बर रख चुके हूँ संगवारी। तब तक मैं पिज्जा बेस ला तैयार कर लेत हूँ। मैं ढक के रखत हूँ संगवारी हो, देख सकत हो एदे, काबर कि एला ढकहूँ तभे अच्छा से गरम होही, तेला ढक के रख देत हूँ। एती मैं तैयारी कर, प्याज ला काटत हूँ एदे, जल्दी से टॉपिंग के तैयारी करथन। दो पिज्जा बेस है तो ओकर बर ज़्यादा लगही करके मैं थोड़ा ज़्यादा काट रहा हूँ, बची ओला रख दूँ। तो चलो एला काट लेथन जल्दी से। शिमला मिर्च भी तैयारी कर लेथन। देख सकत हो संगवारी हो, लगभग लगभग भुंजा गे ला। इतने भूंजना है बिना तेल वेल के, काहे कर पानी जेन है ना वो अच्छा से सूख जाए और जेन एकर कच्चापन है वो चले जाए करके हल्का से ही भूनना है जी। बस थोड़ा से ही भूनेंगे, भूनबो तहान निकालबो, फिर हमन अपन टॉपिंग करबो। सॉस ला तो अच्छा भर भर के लगाना है, तभी अच्छा लगथे। ऐसे। ठीक है, तो अच्छा से फैलावत हूँ ना, अच्छा से फैला लेत हूँ संगवारी हो, जैसे बढ़िया से ला। आप मन ला कम पसंद होही त कम डालहू, अच्छा पसंद होही त अच्छा डालहू। मोला ज़्यादा पसंद है त मैं ज़्यादा डालत हूँ जी। ठीक है, अब एमे लगाबो हमन थोड़ा से मायोनीज, ज़्यादा नहीं डालन मायोनीज, काबर चीज वगैरह डाला ही एमे। तो एला भी हल्का से फैला लेथन मायोनीज ला। हमन करथन टॉपिंग। तो टॉपिंग के लिए मैं थोड़ा से सजा देथन। वेज बच्चा मन पसंद करथे करके डालत हूँ बहुत बहुत। फिर बीच बीच में डालहूँ पनीर ला। अब डालबो हमर पनीर के स्लाइस ला। मस्त पनीर ला छोटे छोटे स्लाइस में करे संगवारी हो, देख सकत हो एदे। चूल्हा वाले पिज्जा हरे, त एला छोटे छोटे पीस में। चलो, एला डालबो साई अब एला बेस अपन ओवन में डालबो, देसी ओवन में। तो ओवन हमर बन के तैयार हो गए हे, एला रखथन इसे। ढक दे, गरम हो गए बर्तन ह। दूसरा बेस तैयार करत हूँ संगवारी हो एदे। पहले एमे पहली मायोनीज ला लगावत हूँ, ओकर बाद में लगाहूँ सॉस ला। तो चलो अच्छा से फैला लेथन। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर बेस मस्त बन के तैयार हो गई हे। अब ये वाले ओवन पक, ये वाले बन जही, तब हमन बनाबो एला। एकर ऊपर में भी थोड़ा से आगी डाल देथन, तो अइसन में अच्छा से पकही। ठीक है, थोड़ा से आगी डालबो ना, तो नीचे ऊपर से भी ताव पड़ही ना, तो मस्त पकही। तो चलो, थोड़ा से एला पकन देथन और देखथन 10 मिनट बाद। तो चलो संगवारी, देखथन खोल के। तो हमर पिज्जा तो लगभग मेल्ट हो गए हे, थोड़ा से अउ सेकाही साई, देख सकत हे जदी। हाँ। थोड़ा से अउ सेकाही, चलो रख देथन एला। ये कतना बने हे तेला। ले, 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 ले। पिज्जा, पिज्जा के लिए पिज्जा। हट साई, हट साई, हट साई, हट साई, हट साई। वाओ। वाओ। एक नंबर। कैसे साई? हाँ। पास से दिखाओ। एक नंबर बन के तैयार होए साई। देखो हमर पिज्जा ह, जबरदस्त पिज्जा बने साई, देख सकत हो। हाँ। देख सकत हो संगवारी हो, हमर पिज्जा कितना मस्त बन के तैयार होए हे। पिज्जा ह देसी ओवन में पिज्जा बनाए हे जी, देसी ओवन के पिज्जा बन के तैयार है। बस सीजनिंग करेंगे और जल्दी से खाएंगे। ठीक, निकालत हूँ मैं पिज्जा ला, गरम है बहुत। ये सब तो है। रुक, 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 रुक। ठीक, लाओ, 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 एक नंबर पिज्जा बन के तैयार हे। जबरदस्त पिज्जा बनी। उंगली ले करे करना से। रोक, रोक, रोक। देख सकत हो संगवारी हो, हमर पिज्जा कितना मस्त बन के तैयार होए हे। अब एमे करथंव मैं सीजनिंग, फिर दबाबो हमन ह पिज्जा। तो हमर पिज्जा बन के तैयार होगे, दिखा सकत। तो चलो संगवारी हो, अब एला भी डालथन अपन ओवन में, देसी ओवन में। तो एला भी रख लेथन अपन प्लेट में, ओला डालथन अपन देसी ओवन में, बनाथन अपन पिज्जा ला। तो चलो, आंगन में बनात हन संगवारी हो, किचन में खाना पीना बनत हे, तो हमन आंगन में ही बनावत हन। तो बंद कर साईं, बंद कर साईं। संगवारी हो, आगी ल ऊपर में डाल दे हवं मस्त। अब से एरा वाले आग ल भी जला देव, जल्दी से जलाहूँ, तहने हमर पिज्जा बन के ये वाले भी तैयार हो जाही। वाओ, चीजी, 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 जबरदस्त। हाँ। है नी? हाँ। चलो, खाबो। तो चलो संगवारी हो, मैं सब ला सर्व करत हूँ। बच्चा मन एकदम बिल्कुल भी इंतजार नहीं कर पावत हे, एक्साइटेड हे। साईं पकड़ तो, साईं, साईं पकड़। हाँ बेटा, आपको भी दूंगी बेटा, आपको भी दूंगी। हाँ, चलो, चल साईं, ले पकड़ साईं, चल पकड़। चलो खाओ भव्या, ये भव्या और आरुष भी खाएगा ना, आरुष का ये पूरा। साईं, कैसे लगत हे? बढ़िया लगत हे। जबरदस्त। भव्या। जबरदस्त। हैं? जबरदस्त। अद्दा लइका मन भारी मजा लेवत हे पिज्जा के, जबरदस्त कहात हे। ये मेरे बेटू का पिज्जा है, ये वाला। देखथन हमर पिज्जा बन के का, रात हो गे संगवारी हो बनात बनात, तो मोबाइल के लाइट में ही रिकॉर्डिंग करना पड़त हे, आंगन में बनात हन त देख सकत हो। वाह, जबरदस्त। देख सकत हो संगवारी हो, हमर पिज्जा कितना मस्त पक गे। दिखा साईं, पास से दिखावन दो। देख सकत हो संगवारी हो, पिज्जा कितना मस्त पक गे। अब एमे हमन डालबो सीजनिंग अउ खाबो। देखो बेटा, पिज्जा को कितना अच्छा बना है बेटा। हाँ। बहुत अच्छा बना है। हाँ, मम्मा। ठीक, चलो, खाएगा पिज्जा? बहुत तीखा लगा मुझे। तीखा लगा आपको? हाँ। चलो ठीक है, हम लोग खा लेते हैं, ठीक है? हाँ, देख सकत हो संगवारी हो, देसी ओवन के पिज्जा मोर बन के तैयार हो चुके हे। ये ऊपर में डाले रहे हों आग, अउ ये मोर पिज्जा बन के तैयार हे। चलो, चलो संगवारी हो, मोर पिज्जा बन के तैयार हे। एकर बेस अभी में चिपक गे लगथे चीज में, तो रखथन एला अउ डालथन हमर सीजनिंग ला। त कइसे लगिस संगवारी हो मोर रेसिपी हा, प्लीज कमेंट करके जरूर बताहू। नया हो त चैनल ला सब्सक्राइब करहू भाई, भुलाहू झन। अउ अपन फैमिली फ्रेंड में शेयर करहू। तब तक बर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।